करवा चौथ कैला से पति के उम्र लंबा होला। के कहला हो। अब एक दिन पूजा करबू लो आ 364 दिन ओकरा के से ना टॉर्चर करबू लो आ डिप्रेशन में रखबू लो कि जिए के हुई 10 साल तो 5 साल में दम घुट के मर जाए। अरे उम्र लंबा करे के बाद तो पति के प्यार करो लोग, दुलार करो लोग, ओकर इज्जत करो लोग। अगर जिए को ही 5 साल तो 10 साल ऐसा हो जी ऐसे कि ओकरा अंदर डिप्रेशन ना रही नु तो खुश रही या सोची कि भाई हमार पत्नी हमरा के बहुत माने ले, अगर हमरा कुछ हो जाई तो रोड पर आ जी हंसन तो ओकनी के अलग एगो भगवान से प्रार्थना करें से कि हे भगवान हमरा के सही सलामत रखो कि हमार बाल बच्चा परिवार के हम देखत रही आ ओकनी के साथे लार दुलार करत रही। ऐसे पूजा पर ध्यान कम दो लोग, तनी सा लार दुलार प्यार पर बेसी ध्यान दा लोग। हाँ कुछ 1200 ओमे के मर्दा जावना के तो कतनो पूजा पाठ कतनो दुलार करू तो मुंह मारल ना छोड़ी हंसन। ऐसे कि कुछ 1200 कुत्ता तो कुत्ता तो जानते बड़े कि दुआरी दुआरी कावरा खाए के आदत होला आ मर्दे ना कुछ मेहरारुओ बाड़ी सब कुत्ती जौन की मर्द कतनो ओकरा के मानी दुलारी या कुछो करी तो माने ला नहीं सब ओकनी के जेने तेने मुंह मारे के आदत बता मरबे करी हंसन।